जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 13 के प्रश्नावली 13 के प्रश्न क्रमांक 5 ला हल करके समझाहूँ। एला अंग्रेजी में बोलँव तो मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 13 के एक्सरसाइज नंबर 13 के क्वेश्चन नंबर 5 ला सॉल्व करके समझाहूँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 5। ये का बोलथे, सीता को 500 में से, ठीक है, कतका मा? 500 में से 250 अंक प्राप्त हुए, ठीक है। तो ओला कतका मिले हे? 500 मा ओला 250 अंक प्राप्त होए हे, मतलब 500 में प्राप्तांक ओकर कतका हे? 250 अंक, ठीक है। उसके प्राप्तांक का प्रतिशत ज्ञात कीजिए। तो ये जो प्राप्त ओकर अंक हे, इही ला बोलथन हमन प्राप्तांक। वो 500 मा कतका प्राप्तांक पाए हे? 250 अंक। अउ एकरे हमन ला का ज्ञात करना हे? प्रतिशत। तो संगवारी हो, मोर मेर जगह कम हवय, एकर सेती मैं प्रश्न ला मिटाल दूहूँ। एकर सेती आप मन एला लिख लव, ओकर बाद हमन हल करे के शुरू करबो। तो आप मन अतका याद रखव कि सीता को 500 में प्राप्तांक कतका मिले हे? 250 अंक। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। तो संगवारी हो, लिखथन हल, ठीक है। हल के बाद हमन का लिखबो? दिया गया है, ठीक है। अब प्रश्न में का दिए गए है, आप मन याद करव, सीता को 500 में से 250 अंक प्राप्त हुए, ठीक है, यही दे है आप मन के प्रश्न में, है ना। तो सीता को 500 में से 250 अंक प्राप्त हुए, तो ओकर पाँच, अतः, ठीक है, अतः आप मन लिखव, अतः 500 में प्राप्तांक, ठीक है, सीता के 500 में प्राप्तांक कतका है, ओला देखव, तो कतका हरे? 250, ठीक। अब ये 500 ला हमन का लिख सकत हन, सोचव। ये 500 ला मैं ह लिख सकत हूँ 500 गुणित 1, काबर 500 एकम 500 हो जी, ठीक है, में प्राप्तांक, ठीक, कतका हवय? 250, ठीक। अब का करत हूँ मैं ह, 1 में प्राप्तांक, ठीक है। तो अब ये 500 ह एमेर नहीं है, तो 500 कति बर जाही? एमेर होवत हे गुणा, एती बर आही तो का होही? वो 250 मेर ऐसे भाग हो जाही, ठीक है। अब का होही? अब एक अंक में हमन ला प्राप्तांक कतका मिल गया ओकर? 250 बटे 500। अब का किया जाए कि एक ला हमन ह 100 बनान, ठीक है। तो अब का करबो हमन ह, दोनों पक्षों में 100 का गुणा करने, ठीक है, गुणा करने पर, ठीक है, का करबो, दोनों पक्ष म 100 के गुणा कर देथन। तो 100 के गुणा करेन, ये पार, तो 100 गुणित 1 में प्राप्तांक, ठीक है। अब एती बर का है हमर मेरा 250 बटे 500, 100 के गुणा करना है इहू पक्ष में, है ना। अब का कर सकत हन, येला आप मन का करव, हल कर लो, ठीक है। ये कतका होही, 100 एकम 100, है ना, में प्राप्तांक, ठीक। अब का करव आप मन, दो शून्य एती ले कट गे, दो शून्य एती ले कट गे, का लिखाही ये ह, 250 भागित 5, ठीक। तो संगवारी हो, ये 100 में हमन लग अभी कतका है एकर प्राप्तांक, 250 भागित 5। तो एला चलो हमन आगे हल करथन। अभी तक का करेन, आप मन समझे के प्रयास करो। हल लिखेन, दिया गया है लिखेन, प्रश्न में दिए गए इसकी सीता को 500 में से 250 अंक प्राप्त हुए, ठीक है। अब 500 में 250 अंक प्राप्त हुए, तो 500 में प्राप्तांक कतका हवय, 250। 500 ला कैसे लिख सकत हन, 500 गुणित 1, काबर 500 एकम 500 हो जाही। में प्राप्तांक बराबर 250, ये मेर 500 ह गायब हे, तो गायब हे तो एती बर आगे। ओकर का करे हमन, ए मेर गुणा होवत रहिस हे, जब ओकर पक्षांतर करेन, ठीक है, तो ए मेर लिख ला आप मन पक्षांतर करने पर, पक्षांतर करेन तो एती बर का होगे, वो आके भाग होगे, ए मेर गुणा होत रहिस हे, एती आके का होइस, भाग, ठीक। तो अब ये 1 में प्राप्तांक कतका मिलिस हमन ला, 250 भागित 500, ठीक। 1 ला का करेन हमन, 100 बनाए बर दोनों पक्षों में 100 का गुणा करने पर, ठीक है, तो दोनों पक्ष हम 100 के गुणा करेन, एक 100 के गुणा ए मेर कर देन और एक ठो 100 के गुणा ए मेरा। जब गुणा होई तो 100 एकम यहाँ 100 होगे और यह दो शून्य, दो शून्य आपस में कट गए, ठीक है। तो ये 250 एकम 250 लिखा गे और ये 5 नीचे में बचिस तेला लिख देन, ठीक। तो संगवारी हो, अब आगे हल करथन। संगवारी हो, ये लाइन ला नीचे में लिखे रहे हो, तेन ला ऊपर में लिख देव, आप मन दो बार मत लिखा। 100 में प्राप्तांक हमर कतका हवय, 250, है ना, 250 भागित 5, ठीक है। मतलब हमन ला ये 250 में का करना है, 5 के भाग देना है, 250 में 5 के भाग देना है। चलो दो, 5 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 25 ले ज़्यादा मत होए, तो 5 पंचे कतका होथे, 25, ठीक है। घटाबो, कट गए, 0 मिलिस। 5 के पहाड़ा ऐसे पढ़, 0 ले ज़्यादा मत होए, 5 शून्य 0, कट गए, कतका मिलिस, 50। तो जब एला आप मन हल करहू तो का मिलही, 50, ठीक है। अब आप मन ये एती बर के जो 100, वो ह 100 में कतका प्राप्त अंक करे है, 50, ठीक है। तो यदि आप मन एला विस्तार से लिखना चाहत हो तो आप मन का करो, ये 100 ला का करो आप मन ह ओती बर लेके जाओ, ठीक है। तो एती बर का बचिस, प्राप्तांक, ठीक, बराबर ये ह कतका हो जही, 500 गुणित 1 बटे 100, ठीक। भाई ये 50 ला कैसे लिख सकत हन, 50 गुणित 1, काबर 50 एकम 50, 100 ला ये पार ले आए, ठीक है। तो अब ये जो प्रतिशत होथे, एकर मतलब का बताए हव, 1 बटे 100, है ना। तो आप मन ह लिख सकत हव, ये 1 बटे 100 के जगह में का लिख सकत हव आप मन, प्रतिशत। तो ये हो गए उत्तर, ठीक है। तो ओकर प्राप्तांक कतका हवय, प्राप्तांक ओकर हवय 50 प्रतिशत, ठीक है। ये ह उत्तर है, ठीक। आप मन ह अगर ये 1 बटे 100 ला नहीं दर्शाहू तो प्राप्तांक करके आप मन 50 प्रतिशत ये वाले लाइन ला लिख दहा। अगर आप मन ये वाला लाइन ला नहीं लिखना चाहत हो तो सीधा ये वाला लाइन ला भी आप मन ह लिख सकत हो, ठीक संगवारी हो। तो ये तरीका से आप मन के जो प्रश्न हवय वो ह हल होगे, ठीक है। आप मन ह चेक भी कर सकत हो, वो ह कतका अंक पाए रहिस हे, वो ह 250 अंक पाए रहिस, ठीक है, परीक्षा में, ठीक है। तो हमन ह का करथन, ये 500 का 50 प्रतिशत निकाल लेथन, ठीक है। तो हमन में कतका आना चाहिए, 250, ठीक है। तो चलो निकालो ये 500। संगवारी हो, यहाँ तक के आप मन के जो प्रश्न हवय वो ह हल होगे, ठीक है। मैं आप मन ला उत्तर ला थोड़ा चेक करके बतात हूँ। वो ह 500 का 50 प्रतिशत, ठीक है। येला निकालो तो 500 का मतलब गुणा 50 के 50 प्रतिशत मतलब 1 बटे 100, ठीक है। अब एक शून्य कट गए, दू शून्य कट गए, दू शून्य एती ल कट गए, का बचिस? 5 ए मेर के बचिस, 50 ए मेर के बचिस। ये दोनों को गुणा करो, तो 5 गुणी 50 करहू तो 0 के पहाड़ा एक बार पढ़ें 0, 5 पंचे 25, ठीक है। तो ये का मिलिस हमन ला? 250, ठीक, 250। तो ये 500 के 50 प्रतिशत का आइच? 250। अउ ओतके नंबर ओहा पाए रहिस हे, है ना। तो मतलब ये 250 ला परसेंट में बदलेन तो का ही ओहा? 50 प्रतिशत। अउ ये 50 प्रतिशत ला जब हमन हा अंक में बदलेन तो कतका आ गे ओहा? 250 अंक, जतका कन सीता ह पाए रहिस हे। तो संगवारी हो, हमन मुख्य रूप से का करेन, हमन 100 में प्राप्तांक हमन ला अतका मिलिस हे जब हल करत गे हन त। ओकर बाद का करेन, जब एला भाग दे के देखेन तो हमन ला मिलिस 50, ओकर बाद 100 ला ए पार ले आएन, 1/100 के जगह में लिख देन प्रतिशत, तो जो प्राप्तांक हवे वो हमन ला मिल गे 50 प्रतिशत। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय वो ह हल हो गे। संगवारी हो, यदि आप मन ला समझे म थोड़ा बहुत भी परेशानी होइस होही तो वीडियो ला दोबारा देखव, रोक के देखव संगवारी हो, आप मन ला बिल्कुल समझ म आही। संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ म आइस होही तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन मोर मदद करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन अच्छा प्राइवेट स्कूल म नइ पढ़ सकय, ना ही कोई कोचिंग सेंटर जा सकय अउ ना ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है कि आपके घर परिवार रिश्तेदार म कोई लइका होही जेन ह कक्षा छठवीं म होही, तो संगवारी हो, आपसे निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका तक अउ ओकर माता पिता तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।